ਮਾਨਸਾ ਦਾ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਰੱਖਣਾਗੇ ਗੱਡੀ ਚ ਲੈ ਜਾ ਲੈ ਜਾ ਮੇਰੇ ਵਾਲਾ ਬੈਗ ਉਹ ਮੰਮੀ ਹੁਣੀ ਲੈ ਆਉਂਦੇ ਚੱਲ ਸੈਂਟਰ ਤੇ ਆਪਣਾ ਇੱਥੇ ਰੱਖ ਲੈ ਜਿਹਦਾ ਮੇਨ ਕੰਮ ਆ ਰੱਖ ਦੇ ਤੇ ਬੈਗ ਜਿਹੜਾ ਉਰਾਂ ਰੱਖਣੀ ਸਾਦਾ ਹਿਲਦਾ ਬਣਾ ਤਾਂ ਕਰਕੇ ਗਲਾਸੀਆਂ ਅੱਛਾ दिखाई देंगे बहुत ही ज्यादा कहते सोने जाके दिखाने पूरा एंड तक व्लॉग नूं देखियो सच्ची गल है कहते हैं छे महीने गैप हो जाते सही गल छे महीने मंदिर गैप हो जाते हैं छे महीने जिहड़े दिखाई देंगे आपां जाके दिखाने जरूर घड़ी का चार्ज ना मुड़के पता की कहते हैं बैटरी डेड हो गई है चलो चलो अज अपने संदीप नहीं जाएगी क्योंकि वह हैगी अंबरसर बुलट वाल गल वेख कहना गल याद आई वे बुलटा तैयार तू कि टाइम सारे माफ तू करी के हूं कदे गेड़ा भी नहीं मारिया गाड़ी देख लो बदल किन्ना होया वा गां वेखदे जाग भला मीह पैन डिया कि नहीं पैन तेवें तेवें आपां पठानकोट वल नूं जाण डे आं गां ते गाड़ी देख लो काली घाट जिहड़ी वधदी जाण डई मतलब बारिश जिहड़ी नहीं पहाड़ी इलाके च बहुत ज्यादा होण डई हद तों ज्यादा लो जी हो गई है बारिश बहुत ज्यादा तेज गाड़ी होर ज्यादा तेज होण डिया मीह आपां ते चलो कड़े भिजण डे आं गड्डी च बैठे आं अरमान नाल जाण डे टूर ते हुण आपां कढ के आउणा जिहड़ा समय लिया फड़ लिया जिहड़े टूर नूं इधर देख लो भी कुछ नहीं गाड़ी लभन डे बहुत औखा हो गया सर्कल बाकी जाते पे कि ठीक ठाक जी मम्मी भी कहता डर डी बड़ा गया एक कोई नहीं पर बजुर्गों ने तो मतलब मर्द जिदा मतलब कहते जवान होना उन्होंने निगाह थोड़ा बैक मम्मी तेरी थोड़ी निगाह भी घट गई ਹੁਣ ਲੱਭਣ ਡਿਆ ਚਲੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲੱਭਣ ਡਿਆ ਥੋੜੀ ਤੇਜ਼ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਤੇਜ਼ ਹੋ ਗਿਆ ਬਿਲਕੁਲ ਅੱਗੇ ਨਾਲੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਗਿਆ ਜੇ ਹੁਣੇ ਤਾਂ ਬੈਕ ਕੈਮਰੇ ਕਰਕੇ ਕੋਹ ਨਹੀਂ ਲੱਭਣ ਡਿਆ ਬਹੁਤ ਔਖਾ ਹੀ ਜਾਂਦਾ ਸਹੀ ਗੱਲ ਆ ਹੁਣ ਗਰਦਾਪੁਰ ਪਿੰਡ ਬੱਬਰੀ ਜਿਹੜਾ ਰੋਡ ਆ ਉੱਥੇ ਜੇ ਆਪਾਂ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਆ ਇਸ ਟਾਈਮ ਆਪਾਂ ਹੁਣ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਆ ਦੀਨਾ ਨਗਰ ਤੇ ਦੀਨਾ ਨਗਰ ਆਣ ਕੇ ਹਿਸਾਬ ਲੈਣਾ ਮੀਂਹ ਹਟਿਆ ਤੇ ਮੀਂਹ ਨੇ ਤੇ ਅੱਤ ਖਰਾਤੀ ਵੈ ਪੂਰੀ ਹਾਂ ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਸੱਚੀ ਹਾਂ ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਜਿਹੜਾ ਨਹੀਂ ਉਹ ਤੇ ਕਰੀ ਰੱਬ ਨੇ ਡੁੱਬਣ ਤੇ ਲਾਤਾ ਲੈ ਵੀ ਪੂਰਾ ਮੀਂਹ ਇੱਕ ਜੋਰਾਂ ਸ਼ੋਰਾਂ ਚ ਸੜਕਾਂ ਪਾਣੀ ਦੀਆਂ ਭਰ ਗਏ ਨੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਆਹ ਦੇਖ ਲਓ ਹੁਣ ਤਕਰੀਬਨ ਜਿਹੜਾ ਹਟ ਗਿਆ ਵਾ ਕਾਲੀ ਘਾਟ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਉਹਦਾ ਵੀ ਥੋੜਾ ਫਰਕ ਪੈ ਗਿਆ ਵਾ ਆਪਾਂ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਪਹਾੜੀ ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖ ਲਓ ਜਲੰਧਰ ਅੰਬਾਲਾ ਦਿੱਲੀ ਇੱਥੋਂ ਪਹਾੜੀ ਇਲਾਕਾ ਸਟਾਰਟ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਧਰਮਸ਼ਾਲਾ ਤੇ ਮਕਲੋਰਗੰਜ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਗਏ ਸੀਗੇ ਉਹ ਵੀ ਇਸੇ ਰਸਤੇ ਹੀ ਗਏ ਸੀ ਹਿਮਾਚਲ ਨੂੰ ਜਾਂਦੇ ਤੇ ਪਰਚੀ ਕਟਾਉਣੀ ਪੈਣੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਵੇਖ ਲਓ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਹਿਮਾਚਲ ਏਰੀਆ ਵੱਲ ਜਾਣਾ ਤੇ ਇੱਥੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਪਰਚੀ ਜਿਹੜੀ ਕਟਾਉਣੀ ਪੈਂਦੀ ਆ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਲੈਂਦੇ ਆ ਪੁੱਛਦੇ ਆ ਲਓ ਜੀ ਦੇਖ ਲਓ 40 ਰੁਪਏ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲੈ ਲਏ ਆਪਣੇ ਕੋਲ ਮਤਲਬ ਹਿਮਾਚਲ ਏਰੀਆ ਵੱਲ ਜਾਣ ਦੇ ਘੁੰਮਣ ਦੇ ਵੀ ਪੈਸੇ ਵੇਖ ਲਓ ਟੋਲ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਬਣਦਾ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਦਾਂ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਲਿਆ ਬਸ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਅੱਗੇ ਬੜੀ ਵਾਰੀ ਦੱਸਿਆ ਆ ਵੀ ਅਸੀਂ ਕਿਤੇ ਮੰਨ ਲਓ ਲੱਗੇ ਵੀ ਜਾਣਾ ਹੋ ਨਾ ਤੇ ਅਸੀਂ ਬਾ ਖਾਂਦੇ ਹੀ ਜਾਣਾ ਖਾਣਾ ਕੋਈ ਸੋਚਿਆ ਪਹਾੜੀ ਲੱਕੇ ਜਾਣਾ ਵੇਲੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਤੇਲ ਪਵਾ ਲਈਏ ਚੰਗੀ ਗੱਲ ਆ ਡੰਡੀ ਕੋਈ ਵਧੀ ਕਿ ਨਹੀਂ ਸਾ ਚੱਲ ਵੀ ਬਹੁਤ ਕੰਮ ਚੱਲ ਜਾਣਾ ਆਪਣਾ ਇੱਧਰ ਦੀ ਆਹ ਚੀਜ਼ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਗਲਤ ਆ ਵੀ ਇੱਧਰ ਬਲਦ ਵਗੈਰਾ ਜਿਹੜੇ ਨੇ ਸੜਕਾਂ 'ਤੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਤੁਰੇ ਫਿਰਦੇ ਵਾਰ ਆ ਜੀ ਆਹ ਵੇਖਿਓ ਹੁਣ ਆਹ ਮਗਰ ਲੰਘੇ ਦੋ ਤਿੰਨ ਅਤੇ ਆਹ ਆ ਗਏ ਜੇ ਇੱਧਰ ਸਾਈਡ 'ਤੇ ਵੇਖਿਓ ਆਉਣ ਲੰਘੇ ਹੋਰ ਦਿਖਾਉਂਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਆਹ ਦੇਖੋ ਇੱਕ ਹੋਰ ਆ ਗਿਆ ਵੇਖੋ ਅੱਗੇ ਬੈਠਾ ਇੱਦਾਂ ਸੜਕਾਂ 'ਤੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਛੱਡੇ ਇੱਥੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਗੜੇ ਦਾ ਜੋ ਕਿ ਬੋਰਡ ਲੱਗਾ ਸੀ ਅਗਲੇ ਬੰਨੇ 'ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਆਪਾਂ ਮੁੜ ਗਏ ਹਾਂ ਸੱਜੇ ਹੱਥ ਹਨ ਨਾਈਟ ਜੀ मकलोड़गंज की याद आ गई इधर पिछे लंघे रहा बैक साइड नाल ही मुड़ गए सजे हाथ रस्ते देखो क्यों मंदिर खंड है ना मतलब माता दी तस्वीर होनी एक रोहित याद आ गई जो वटा बचा गड्डी ऐसा रस्ता है ना ਭਰਾ ਹੁਣ ਡੇ ਗੱਡੀ ਚਲਾਉਣ ਵੈਸੇ ਰਸਤਾ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਲੋਕੇਸ਼ਨ ਲੰਘੀ ਇੱਦਾਂ ਇੱਕ ਸਾਈਡ ਤਾਂ ਇੱਧਰ ਸਾਈਡ ਦਾ ਵੱਟਾ ਜਾ ਆਇਆ ਸੀ ਤਾਂ ਖੜਾਚ ਕਰਦਾ ਵੱਜਾ ਗੱਡੀ ਦੇ ਆਣ ਕੇ ਨਹੀਂ ਇੱਧਰੋਂ ਆਇਆ ਇੱਥੇ ਵੱਜਾ ਸੀ ਇੱਧਰ ਸਾਈਡ ਤੋਂ ਅੰਦਰ ਪਾਰ ਗਿਆ ਸਿੱਧਾ ਹੀ ਅੰਦਰ ਇੱਥੇ ਆਣ ਕੇ ਡਿੱਗ ਪਏ ਇਹ ਤਾਂ ਹੋ ਸਕਿਆ ਮੈਂ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ ਚਲਾਵਾਂਗਾ ਜੇ ਉਹ ਲੱਭ ਗਈ ਤੇ ਸੋ ਯਾਰ ਆ ਵੇਖ ਹੁਣੇ ਹੁਣੇ ਕੀ ਹੋਇਆ ਐਡਾ ਇਹ ਕਿਵੇਂ ਮਾਰਿਆ ਗੋਟਾ ਵੱਟਾ ਹੈ ਕਿੱਥੇ ਆ ਆ ਵੇ ਇੱਕ ਆਣੀ ਕਾ ਮਾਰਿਆ ਮਾਰਿਆ ਕਹਿੰਦੇ ਯਾਰ ਆ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ ਮਹਾ ਮਜੇ ਆ
सोने लाए हाडे कदे उधर होंगे कदे पंजाब वाल बंसा थले नहीं बने चाहिए भी गल सही आ पुटे गए कई आंधेरी ने की चक्कर बनया फोटे घटवा बहना चाहिए कहते बांस के लागू अपनी गड्डी इतना नहीं थोड़ा सा चाहिए यार हमको ग्लास के जाइए आगे पता कर लो डेरे से मिल जाएगा आगे डेरा है क्यों दूध नहीं देती है नहीं देती है अभी टाइम नहीं है पैसे ले लेना नहीं नहीं वो वेला सेम जड़े बांस लगे हुए लोकेशन आई जाती है जड़े उधर पंगे आएंगे की ना ही उधर था पता नहीं शहर बोली जगह के आह उधर साइड पे हाँ देखो इतना सारी जड़ी मिट्टी है ना रोड की है भी मतलब पानी तो चल गई मिट्टी मिट्टी रौंद पाई जिन्होंने कह दें हाँ जी रौंद ही कह देंगे है ना वापस जाना पड़े तो रौंद सारे पाई है अगले बने राह वेखो इधर का थोड़ा क्योंकि बहुत ज्यादा माड़ा है राह बन रहा इधर वेखना पा टोआ ना हो क्योंकि गड्डी का थोड़ा औखा हो गया वा मंदिर के बिलकुल आप को पहुंच चले बस थोड़ा दूर रह गए कदी सुनते होंगे सके भी मंदिर जेडे गैप हो जाते हैं ਤੇ ਅੱਜ ਆਪਾਂ ਮੰਦਿਰ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਕੋਲ ਆ ਇਧਰ ਆ ਖਸਾਸ ਆ ਮੰਦਿਰਾਂ ਬਾਰੇ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਸੁਣਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਕਿ ਪਹਿਣਾ ਵੀ ਇੱਥੇ ਮੰਦਿਰ ਹੈਗੇ ਪਰ ਅੱਜ ਆਪਾਂ ਫਾਈਨਲੀ ਮੰਦਿਰ ਦੇ ਕੋਲ ਪਹੁੰਚ ਗਏ ਆ ਅੱਜ ਤਾਂ ਅਸੀਂ ਤੇ ਕੋਈ ਰਾਈਡ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਮਤਲਬ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਕਿਸ਼ਤੀਆਂ ਵਾਲੀ ਚੱਲਦੀਆਂ ਜਿਹਨੂੰ ਪੰਜਾਬੀ 'ਚ ਕਹਿੰਦੇ ਬੇੜੀ ਤੇ ਅੱਜ ਇੱਥੇ ਕਦੇ ਬੇੜੀ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਵੀਰ ਕਹਿੰਦਾ ਪੰਜ ਪਾਂਡਵਾਂ ਨੇ ਮੰਦਿਰ ਬਣਾਇਆ ਹੈ ਠੀਕ ਇਹ ਕਦੋਂ ਵੀ ਡੁੱਬ ਚੁੱਕਦੇ ਸਾਰੇ ਹਾਂਜੀ ਆ ਬਸ ਡੁੱਬ ਜਾਣਾ ਹੁਣ बेड़ी वगैरा नी जिदा लगी हुंदी बेड़ी बंद हो गया ना झील बंद है इस टाइम मच्छियां अंडे उंडे दिंदी है ना अच्छा तो उद करके भी जाल जूल बंद है तो हूँ बंद होनी 15 अगस्त को खुलनी है फिर आ जाओ तुम जो मर्जी अच्छा अंदर चल जाइए हाँ जी हाँ फिर जाना तो ही मौका नहीं मिलना तुम तो ना हूँ नहीं मौका मिलना हूँ तो 15 दिन च डूब जाना अच्छा अच्छा अगले साल ठीक अंदर फिर मतलब जा सकता अंदर हाँ जी बिल्कुल जिदा मर्जी जाओ कोई रोकथाम नहीं इस टाइम भी रोकथाम नहीं है पर इस टाइम तुम बोर्ड फाट का कोई प्रबंध नहीं मिलना जिस टाइम पानी नहीं होंगे तो तुम जा सकते निशान लगा ना पूरा कहते उपर तक वीर आई बिल्डिंग बनी हुई है पूरी भर जाती है इस ते भी उत्ते चला जाता बड़ा उत्ते पानी चला जाता इस ते भी बड़ा उच्चा चला जाता पानी तो उदो तो नहीं बोट बोट चला कदों नहीं बोट वगैरह उधर रहने पूरा यानी कि 2 महीने बंद होंगे साल च बोट बस अच्छा जो झील बंद होंगी ठीक है बोट चलते रहने पर इन्हें डूबी जाना ना
रेंसर बया उधर जाते नगरोटा सूरिया ली रेंसर है सामने उधर भी काफी लोग जानी की घूमने वास्ते आ रहे हैं। पानी भी कदम सुक जाता पूरा भला बीज कम हो रहा फिर उन्होंने कमाई नहीं होंगी अपने रिस्क चलो ठीक है। दूसरा पार्ट जेड़ा है हुण कल नूं आएगा ते आ वाला व्लॉग नूं तुसीं एंड तक जरूर देखियो। जे अगला व्लॉग देखना है तो कल नूं आएगा मॉर्निंग 10 बजे ते लाइक कमेंट शेयर चैनल नूं कर दिओ सबसक्राइब। मिलते हैं कल नूं, बाय बाय।